भाई मेरी सब बहन भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर मेरी बहू बेटियां नै बहुत बहुत आशीर्वाद। सदा सुखी रहो बेटा, हंसती रहो, मुस्कुराती रहो, अपने घरों में खुशियां रखो, बड़ों का मान सम्मान रखो। जो दे दोगी वो उल्टा मिलेगा, याद रखना। बच्चों, बहुत बहुत प्यार, बहुत आशीर्वाद बेटा। स्वस्थ रहो, निरोग रहो, लक्ष्य पर निर्धारित रहो। बेबाणो, आज एक साची बताऊंगी। 9 नवंबर की है घटना, साची, आंखों देखी। बे एक आधा चाला तो हम करें हैं लुगाई, इसा इसा। बे बेटा ब्याह दिया, बड्डा पहले ब्याह रख्या था, छोटा ब्याह दिया, दो बेटे हैं अर माँ अर बाबू, अर एक है उनका बाण। तब भणो, किसे किसे घर में बेटी इसी सुपात्र जाम रखी है, अर किसे किसे घर में तो दूसरे की बेटी जो आवे है, वा भी बड़ी सुपात्र। तबे सुनो, जो बड्डी बहू थी, उन्हें तो कई साल हो लिए थे आई नै। अर बे वा थी, वो टाइम भी होया करते, बखत बखत की बात है। ये म्हारे टाइम में हम के ल्याया करते? कुछ भी ना। अर इब आले टाइम में, 25-20 साल तक बाप का चाहे चोटी ताई कर्जा चढ़ जाओ, देण में कसर नहीं छोड़ता। अर फिर आगे जब कोई सी लुगाई मिल जाए, वो उसके लिए है या बात। इतना जुल्म भी मत करो, कोई शरीफ बालक आ जाए तो। सुनो, बड्डी बहू आ रही है उनका थोड़े गरीब घर तै, अर गरीब भी के है, जब जिसने बेटी दे रखी वो गरीब हो ही नहीं सकता। अर वा भी संस्कारी, वो तो सब तै अमीर है। जिसकी इसी बेटी आ रही घर में, सुनियो इब, अर उस अमीर की, अमीर आली बेटी का भी वो बड्डी बहू का असर पड़या है। तम ध्यान तै सुनियो, दो बात है। छोटी बहू आवे है, सासू के कहे बड्डी बहू नै, अक उरे नै आए, अक वा तो कई साल की न्यू मान रखी है ना, अक या तो गरीब घर की है, पर वा उन्हें ढक रही है अपने संस्कारां तै, सब नै चुप कर रही है। सुनो, बोल्या, बेटी, या जो तेरी दुरानी आई है ना, 2-3 महीने इस धोरै कुछ काम नहीं करावेगी, कोई काम नहीं बतावेगी। जो या कहे बूझ बूझ के तन्ने इस तै या जो खाओ बनाना, इसके सारे काम बूझ बूझ के तू करेगी। बड्डी बोली, ठीक सै माँ, हाँ, मेरी भाण जैसी है, कोई बात ना। या फिर 3 महीने ताई सहज सहज सारे काम पकड़ लेगी आप। या बड्डे घर की सै ना बेटी, पहला लफ्ज कितना घटिया, चाहे वो मन्नै बोल्या चाहे तन्नै बोल्या। अर बड्डी बहू का आगे, आगे सुन लो इब। जब वा बहू बड्डी सारे परिवार का काम करे अर वा छोटी बहू बैठी रहे, नहाना खाना अर अपने कपड़े भी काढ़ के धर दिए हैं, और सारे कपड़े धोवेंगे, उन्हां में वे भी धुल जाएंगे। वा बूझण जा है, अक बे के खाएगी, आज के बनाऊं, वा बता दे, वो बन जा। हो गए न्यूए 2-3 महीने। एक दिन वा बोली के यो बनाना है तो ना मटर पनीर, और इस घर में मटर पनीर कदे बनन नहीं दिया। वा बड्डी बहू थी इतना, ये है बात सुनो। तो वा बोली, अक वा छोटी बोली, दीदी, आज तो मटर पनीर बना लो। बोल्या, ठीक सै। वा गई सासू धोरै, माँ, छोटी न्यू कहे, मटर पनीर बना लो। बोल्या, तो बना। बोल्या, माँ, ये मसाले ल्या दे। बोल्या, अच्छा, कहाँ? ल्याई मंगाए, इब ल्याई मैं। वो खड़े मसाले ले आई, दे दिए, अगले नै पिस्या होया ना था। वा बोली, माँ, पीसूं क्या मैं इसने? ये तो मिक्सी चाहिएगी इसमें तो। बोल्या, कूट ले। अ माँ, छोटी मिक्सी ल्या रही, सारी चीज ल्या रही, अरे ले उस समय ना पीस लेंगे, वो के काम आवेंगी। तो बड्डी नै वा सासू के कहे, तन्नै के बेरा मिक्सी के हो है? बोले, माँ, मन्नै तो ना बेरा, तन्नै तो बेरा होगा, अक भाई छोटी ये चीज ल्या रही है। वा छोटी बहू सुणै उड़ै बैठी बैठी, अक भाई इनका इस बात पर वा हो रही है। वा उठ के आवै है, अक उसनै 3 महीने ताईं उसका खून खोले गया। संस्कारी बाळक चाहे घणे अमीर आळा हो, चाहे घणा दहेज ल्या रहा हो, वो तो ब्योंत था अगला नै दे दिया, जिसका ना ब्योंत सै वो कित तै देगा। तो वा उठ के आवै है, बोल्या, मम्मी, के बात सै? बोल्या, वो कह्या करै ना, कह्या तो करवा मैं भूल गई बात। जिन्नै बोल्या, क्याहें का भी कदे देखी नहीं, वा भी न्यू कहै। बोल्या, न्यू कह सै मिक्सी में पिसैगा मसाला। बोल्या, जी मम्मी, म्हारे घरां रही चीज सारी, दीदी, मैं निकालूं हूँ, अर उसमें करना, और आज मैं भी आपकी हेल्प करूँगी, सारा काम मिलकर करेंगे अभी। सासू बोली, बोल बाली, बैठ जा बेटी, इसनै करण दे। वा बोली, माँ, मन्नै तो मिक्सी नहीं चलाणी आवै। बड्डी बोली। वा छोटी बोली, मैं चलाऊंगी दीदी, तू चिंता मत कर। वा मम्मी न्यू कह, ना, इसनै बता दे अर चल तू बैठ जा। बोल्या, मम्मी, बात सुणो, मेरा प्रभाव कितना पड़ लिया आपके ऊपर, मैं ठाली बैठा रखी हूँ। मैं के, मेरा हाथ पां कोई ना, मैं अपणे इसे परिवार में तै ना आ रही जड़ै काम ना करते। अर फिर घर में एक आदमी के पीछे पड़ रही आप, इब न्यू कर ले, इब न्यू कर ले, इब फलाणे का न्यू बणा दे, चा बणा दे, मेहमान आ गए, उनकी रोटी बणा दे, अर मन्नै हाथ नहीं लाण दे, मन्नै सारा न्यू कर डाड़े रही है। मैं इतने दिन क्यों चुप थी मम्मी? मैं आपकी सारी चीज देखणा चाहूँ थी, सब कुछ। इतना मैं भी नहीं बोलणा चाहूँ थी अक मम्मी कहाँ तक ठीक है, दीदी कहाँ तक ठीक है, कहाँ तक गलत है। दीदी में इतनी भी कमी नहीं है और आप में निचोड़ तक कमी है। भाई सासू के तो दीदे पथलगे, अक मन्नै तो या न्यू बैठा रखी थी, अक बेटी मौज कर, काम करण आळी या रही। सुणो, म्हारी गलती है ये, म्हारी। तो वा क्या बोली, दीदी, कोई भी, चाहे मैं हूँ, चाहे मम्मी है, रिस्पेक्ट करेंगे, पर गलत बात नहीं सुनेंगे। गलत का प्रभाव घर में नहीं रहने देंगे। हम पूरी रिस्पेक्ट करेंगे। और आज तक जो मैं ये सामान ल्या रही हूँ अपना, मेरा दहेज में है, यो सब निकाल लो, सारे नै यूज करया करो आप। के कहती मम्मी, अक तन्नै के बेरा फ्रिज के हो है, तन्नै के बेरा मिक्सी के हो है। इतने साल पहले की शादी हुई हुई में कौन ल्याया करता ये चीज? और अभी मैं आपकी छोटी बहन हूँ, ये सारी चीज बरतो आप, हम दोनों मिलकर करेंगे। वा सासू बैठी गुमसुम चुप। बोले, क्यों मम्मी? छोटी बोली, है ना मम्मी, ठीक है, हम दोनों भाण मिलकर करेंगे। वा ना बोली। बोले, के बात मम्मी? आड़े तै न्यू बेरा पाट्या अक आप हमने मिलकर भी नहीं रहना देना चाहती। हम आपके साथ कोई भी ऐसा काम नहीं करेंगे जिसमें आपकी प्रेस्टीज इशू पे चोट आवे, पर आप ये चीज घर में होण दो। आप मुंह मत काढ़ोगे, वो काम होगा, पर ये नहीं होगा। अक बड्डी की इंसल्ट और छोटी का ये नहीं होगी। ये आप हमारी माँ हो, ये समझ लो आप हमारी माँ हो, दो तरह बेटी है माँ। तू अपनी बेटियां में फर्क कर लेगी? वही बात आगी ना, नहीं करोगी ना आप अपनी बेटियां में, हमारी जो ननद है उनमें आप फर्क कर लोगी? तो यही चीज म्हारे में ला लो। इस घर की समृद्धि, तरक्की, उन्नति आड़े तै शुरू हो जाएगी आज। आपने मन्नै 3 महीने ताईं देख्या, आपका बड़ा जुल्म और अन्याय था दीदी के ऊपर। इतनी बड़ी बड़ी बात इनने क्यूकर सही है, मैं यही सोच रही हूँ। अर तन्नै तो देख्या के था, जब आपके घर में इसी बहू आ रही है, तू दिखा उसको, उसने तो कुछ देख्या नहीं उड़ै, तो तू दिखा इसने कि ले बेटी। तो उन दोनों दुरानी जिठानियां ने सगी बाण बन के और एक इसी अपनी सासू माँ की सारे चौंधे तोड़ दिए और घर में उसकी कीमत नहीं घटण दी। जब वह कीमत घटा देती छोटी, बड्डी तो करे रही थी पूरी कीमत, तो फिर वह आच्छे घर की क्यूकर होती? तो वह दान दहेज ल्याण आली, फिर तो वह घमंडण रहती। संस्कार उसने भी नहीं खूण दिए अपने। हर काम अपनी सासू माँ तै बूझ के, और दोनों में इतना प्रेम, जेठ, देवर, सुसरा, घर का हाल देखे our new करे कि म्हारा तो घर है, म्हारा तो घर स्वर्ग है। स्वर्ग तो पहले बड्डी थी जब भी था, पर उसके ऊपर अत्याचार था, अन्याय था उसके ऊपर, ताने कसे जा थे उसके ऊपर, वो उनका चुभ्या करती, पर वह बोले नहीं थे लड़ाई के मारे। सुसरा सारी हाण कहा करता, डट जा, इब एक और आवेगी, डट जा, इसने मत दुखी करे। तो मेरी बाहणो, मन्ने या ज्यांतै न्यू बताई है, या सच बात है, और बहुत करें हैं या चीज। पहले भी थी या चीज, थी पहले भी, पर ये लेण देण पे नहीं होया करती पहले। लेण देण तो कोई ले ना करता। म्हारे टाइम में सब एक सी थी। अपना एक संदूकड़ी, 10 तै गिनी, घणी करती, पाछे ही दो चार कासण कूसण दे दिया करते। पर वो थी इस ढाल की कि उनके ऊपर आंगली कौन टेक दे। पूरे परिवार ने जोड़ के ज्यूकर परिवार चल रहा है, उसी के अनुसार रहना उनने। उनमें तो बस एक या खासियत थी म्हारे टाइम आलियां में, लेना देना कुछ नहीं था। संस्कार इतने कसूते थे, अक वो घर के न्यू कह दिया करते, बड्डे म्हारे माँ बाप, जो उस घर में चल रहा है, चाहे वह लकीर किसी है, वह उए थोड़ी पाँच छह भाई इकट्ठे रह रहे हैं घर में, उस्से लकीर पर चलना है। जिस दिन न्यारी पाड़ दी लकीर, उस्से दिन तू म्हारी बेटी नहीं है। ये हमने शिक्षा मिल्या करती। तब परिवार में मजे भी बहुत थे, और कहण सुणन आले बड्डे कई भी कह दिया करते, तो के म्हारा कुछ घट्या करता, हमने नहीं बेरा। म्हारे थोड़ी कही गई है, दूसरी तै भी कही गई। जब उसने इग्नोर कर दिया तो हमने भी कर दिया। घर में वाए सुख शांति। तो बहनों, मैं अपने साथ क्या न कहूँ एक बात ही बाज, जिसका दो दो तीन तीन बहू आवे, आजकल दो भी बतेरी हैं। सास का फर्ज नहीं बनता, जो बहू इतना सम्मान दे रही हो सास को, और वह फिर दूसरी बहू आवे है, जब उसके ऊपर और उस दूसरी में कितना फर्क करे है, यो ही फर्क मत करियो। और आज करके देख लियो, डले की ढाला दूर बैठी रहोगी, छोटी अपनी न्यारी चलावेगी कि मो बड्डी ने भी भड़कावेगी, जब उसके ध्यान में आएगी तो यह बात। और तू क्यों इतना जुल्म सह रही है? तो मेरी बाहणो, मेरी बाहणो, म्हारे साथ की हो, हमने के करना है? जब दो बहू घर में राजी होकर रहना चाहवे हैं, म्हारी तो वा चाहिए, वा भी खुशामद करेगी और वा भी करेगी। हम तो बेटी बेटी कह सके हैं, हाँ बेटी न्यो, हाँ बेटी न्यो। तो इसमें पीछे कोई ना लगते, यो भी करके देखो। किसी के बालक की इंसल्ट नहीं करनी है उस बेटी की, चाहे कोई थोड़ा ल्या रही है, चाहे कोई घणा ल्या रही है। जिस बाप ने अपनी बेटी दे दी, उसने कुछ भी देने की जरूरत नहीं होती। ये ध्यान रखियो, जो दे है उसने भी म्हारा यो फर्ज कहना बना है, अक हमने नहीं चाहता कुछ भी चौधरी, कुछ भी नहीं, बस एक या बेटी है, म्हारा तो घर या ही भर देगी, जै ठीक से तो। राम राम बे सारी बहना ने, बहू बेटियों बहुत बहुत आशीर्वाद, सदा सुखी रहो, मौज में रहो। और कोई सर पर का खेलना भी चाहो हमारे जैसी गलत, वो अपमान मत करियो बेटा, अपने माँ बाप के ऊपर आंगली मत ठाण दियो, उसको समझाओ, अक माँ, ये आपकी बात गलत है, ज्यूकर इस बहू ने कही है। अक माँ, बड्डी दीदी ने आप किस तरह व्यवहार करो, प्यार तै समझाओ बैठ के अपनी सासू नै, बस घर में भाई सुख शांति रहेगी। खुश रहो बेटा, सदा सुखी रहो।